विचार करे बेटा। वा, वा, वा। तो अतरा शाणा, ज्ञान देरे, तू कसे एवढी भीक मांगरो छी? हाव रे। पण तेन केदू छु मग। हा, हा। मग भजन पण बोलू छु। हाव। शाळा पण करू छु। अब परभातीनो रो पेपर छ। परभाती पेपर तर आज पेपर देताना एवढी यायचो। एवढी जायचा। हा। अरे वा। मग काय केरो छु? तांडेन सप्ताह छ पण सप्ताह थांबे कोनी, पंगत दुसरेन देन ठीक आहे। हा। मग काय केरो छु? न घेतो मग सवार होई फरे देणे आपण जाऊन लागत मग। हा, वो खरं बात आहे। अरे वा। मग काय केलं? एक हजार तारीख लिहितो मग। हा, तो पाडली महाराज। कन्या तारीख पाडून। स्वतः ठोकर खाली पड जाय पण वो पाडली। हा। कोणी आदर्श करतो तर तारीख पाडो कोणी मग। पाडोच कोणी। आणि त्यात पडे देवा आणि कोणी। पडे देवा कोणी। हे भजनेबद्दल अर्जुन राठोड, तांडेरो सरपंच, हे साहेब सांगती, 51 रुपया सदर, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा, वा। भजन केला, शाळा शिको रे भाई, शाळा शिको रे। शाबास। शाळा शिकेती बापेर नाम बढिया। अरे। तार याडीरो शेला वाळे माई वडिया। हा, हा। सारी भारतीय झेंडा फडफडिये। वा, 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 वा। मग काय केरो छु? हाव रे। म्हणजे शिक्षणाची काय फायदे होत बा? हाव रे, हाव रे, हाव रे। तुम्ही बारके उदाहरण देतो छु। अरे वा। आता देखो। हा। एखादी तमार तांडेवर कोई व्यक्ती एखादी शाळा गेला शिकन काही नोकरी गिकरी हिये। अरे वा। बाहेर कंपनी कधी चांगली शे? हा। कधी चांगली? हा। कोईतरी शिकवेल शाळा, कोई बाहेर नाही जातोय, झालेलं हे। अरे, बगर शिकेल सकाळी। कोणी केरो छु मग? हा। कोईतरी जागलेलं हे नी। अरे वा। सण त्योहार घर आवच। आवच, आवच। सण त्योहार ना? घर आवच। घर आवच, पूर्ण परिवार सोबत घर आवच। अरे वा। आपण देखो उंदूर छिचाबर। अरे वा। उंदूर छिचाबर कसे? हा। गोरे पान। गोरे पान। रुये सरी, रुये सरी। पिळे जरद। आपण जर उंदून 20 रुपया दिले, हा। आणि उंदून जर केला की बेटा पिंट्या, हा। एक पप्पी दे ना। हो ना। वो सिटी मारेन केला की। हो ना। एक पप्पी दे ना। हा। तो वो सिटी मारो का, नाही, नाही, नाही। नाही, जमत नाही कस। मला माझी मम्मी भांडते। हा, त्या 20 रुपयाला काय करू कस मी? मला माझा पप्पा भांडते। हा। एक पप्पी देईन भडा। अरे वा, वा, वा। आपल्याकडे जे म्हणतात। हा बोली। 20 रुपया म्हणतो पाचच दो। हा। जत्रा चुमेच वत्रा चुमे। अनलिमिटेड हे पूर्ण। हा? पुढे रेट काय नाही होत ना की माहिती, पण हाटो लाव। म्हणजे शिक्षण फायदा केलं होतं तुम्ही। हा, 20 रुपयाचा करायचं। अब एखादी शाळेमध्ये छिचाबर देखो। अरे वा। अब शाळा शिकेल शाळेत जायचं। हा। अब जातवा पण सदेर जायचं, आतवा पण सदेर जायचं। अरे वा वा। केनी बोलेनी, केनी चालेनी। हा। वो सिटी मा झोला देखेरो, बॅगेम देखेरो। वा। मस्त विषय पकडन वही। हा। आचे मार पुस्तक। वा। आज मार बॅग रच। हाव रे। आपण एवढी छिचाबर बॅगेम देखेरो। हाव। फळी टप्पर, हा। बोर, बोर, जाम, बोरकूट। दुसरं काहीच लागेल। लेमन पुडी राधव टक्कर। वो छिचाबर गचप जायचं, गचप निघले, आज केनी बोलेनी सिटी माई। हा। केनी बोलेनी। कशाने बोले हो? आणि आपल्या इकडे तो जात ना तो असं जायचं। हा। जस काही सासरीनं चालू मारो छोड। अरे वा वा। कोणच रोज रे। बाटी देखणी वर जात रे, दी तीन बाटी बांधले जाव। हा। हा। आणि होटो आसवा, होटो आसवा, आसवा शाळा माहिती सुटच। हा। नाही सदेती आहे नी। सदेती आहे नी। वाटे जर एखादी कचरी कचरा बेटे रहिये। हा। और हाकेनो कचरा पुसडी पर्यंत टांग दिये। हा, बोली। एखादी गुडेन गाळी देता नाही धसन आहे। अरे वा। हा, कारण वो सिटी मार कचरा शाळा माहिती हाताचा हात मुळे धोरच। महाराज, वो मास्तरेन फुदन आयवेरच तो कचरान कसे छोडे वावच। हा, हा। वो सिटी मार कचरा बाजारचं दिले परे बॅग काढा कसं मस्त ठोटीन लटकायचं म्हणजे दुसऱ्याला लाभे इंचाय। हा, बनी। हात मुळे धोरच मध्ये पाठी खावचं। वा, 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 वा। आपल्या एवढी छिचाबर जातोना सदेर जायनी, आतोना सदेर आयनी। हा। तर आपल्या एवढी छिचाबर घर आवच। घर आवच आणि चौकट्यापरती दप्तर माई फेक द्यायचं। असो दप्तर फेकिये। हा, बरे। दप्तर फर्र जायचं। हा, दुसरे जण लाभे नी टाइम। मिळत न लागींच्या। आई मारो दप्तर कच्च दुसरे जण। आणि जसो दप्तर फेकिये। अरे वा, वा। वसो वकडी धाशी। हा, वा। कसे ना? हा, डबली डबला, डबली डबला गोळा करे ना। हा। दुसऱ्या दनिया तयारी करत हनी। हा, नी। दुसऱ्या दनिया तयारीमध्ये कुकाय मालम। हा। छोरा तर भणी कानी निंदे मध्ये येतं। वा, वा, वा। आणि भारतीचा लावाला डबल रोटी वाले। ब्रेड। तो निंदे मध्ये यो। ओ। मामा आओ। डबल रोटी वालो। डबल रोटी वाले मामा कसं। हा। मग काय करू? शिक्षणाने फायदा येवच। आव नी, आव। हाई बात कळेल जावच। बोरी ते न जायचे आहे। मग काय करू? शाळा शिकवले भाई, शाळा शिकवले। अरे। शाळा शिकायची बापेर नाम बढिया। हा। अरे याडीरो शेला बाळेर माई बढिया। वा वा। अरे भारतीय झेंडा फडफडिया। शाबास। हाई बात कळेल जावच। आव नी, आव। हाई बात कळेल केला। हाई बात कळी वाले, कळी वाले। छेनी। वा, वा। हाई बात नाईक साहेबेन कळी। हा रे। की शिक्षणेती काहीतरी फायदे होवच। होते रे, होते रे। जर नाईक साहेब शिक्षण मुंदो हाते माई लिदो। अरे वा। मग केला गो, पेनार गोरमाटी मध्ये डुंगर खोळाम रेवाळो गोरमाटी। वा, वा, वा। गोरमाटी शाळा गिळा काही माळा। हावनी। नदी लागेवाळो गोरमाटी। अरे वा। नाईक साहेब मेहनत कीदो बा। हा। नाईक साहेबेन वात कळगी। हा। जर नाईक साहेब शिक्षण मुंदो हाते माई लिदो। अरे वा। जर शाळा शिको शाळा। शिको। मग काय करायचो? काय? शिक्षण लिदो वेटो लिदो रे। जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक वात केलागो, एक वळी केलागो, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। खरं वात छ। शिक्षण वाघिणीर दूध छ। लाखेर एक वात छ। शिक्षण वाघिणीर दूध छ, पण पियेवाळो लागच। अरे वा वा। हाई वात काय केलो छु? वाघावती मारा भूल किनारी। काय केलो छु? म्हणजे जर हुंडकी याडी वाघण वेती। महाभारत केला भाऊ, शिक्षण वाघिणीर दूध छ। हाव रे। शिक्षण वाघिणीर दूध छ, पियेवाळो लागच। हावनी। आणि पियेवाळो कोई छे, पिरायवाळ तम छो। बरे। हा? हा। छिचापरेन जर आचो वळण लगाय, तो हुंडकी याडी नाईक साहेबेन वळण लगाय। हावनी, हावनी। कारण 11.5 वर्ष मुख्यमंत्री पदे बेंचे लोक। अरे वा। कतरा वर्ष? 11.5 वर्ष। 11.5 वर्ष मुख्यमंत्री पदे करणो काय सोपी वात छ काय? ए, काय जोक छ काय? गोरमाटी कोई रेकॉर्ड तोडे कोनी। अरे तोडेवाळ छेनी। एटीएम तोडेवाळ छेनी, असो वाघ गोरमाटी मेन चेले गो। अरे वा, वा, वा। मग का केलो छु? हा। म्हणजे छिचापरेन वळण लगायन चाय। हावनी। छिचापरेन वळण लगायन चाय। वा, वा, वा। हाव। हाव। जर भीमा नायक धर्मणी आणि सेवाभायान वळण लगाई। शाबास रे। तो सेवारो लाल वेगो, लाल। लाल वेगो। जर सेवाभाया पेटे वेतो। हाव। जर धर्मणी याडी। हा, हा। देवेर नाम लेवा बा। अरे वा। देवेर नाम लेवा। हाव। बाटी करतो देवेर नाम लेवा। हावनी। झाडण करतो देवेर नाम लेवा। देवेर नाम लेवो। आब कत देवेर नाम लेवा। हा, हा। आब देवेर नाम लेती मुंडो सुबा मुंडो। अरे वा। याडी काय करे मालम? हा, हा। आचो माल आटो वसळ नाकी। अरे वा। आटो वसळ नाकी। वसळ नाकी। तवा चुलीप मेल दिए। मेल दिए। तवा गरम हे दिए। अरे वा, वा, वा। तवा रेकडी बेच जाए। बेच जाए। आणि मुंडे मा ठपकन तंबाखू भरी। अरे वा, वा, वा। एवढी भरेली घे। हा, बस। कोण एवढे कोण आम्हाला सांगू? हा, हो, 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 हो। हा। केस मत पच। कळत देन म्हणजे थांब, थांब। केवढं तर मी आम्हाला सांगू। पूरो खांद काय उठून आहे महाराज, एटीले। बा, ते वात केलू काय बा? हा। ये बेटी जो से मार काकी दादी बा। से काकी दादी। ये मार काकी दादी। अरे वा, वा, वा। वो मार काकी दादी बा। हाव रे, हाव रे। नारी एवढी री, वो फुफीच। वो फुफीच। ये मार काकी दादीच। अरे वा, वा। ये मार काका दादाच बा। ए काका दादाच। ये मार काका दादा। ए काका न केव। हा? फुफा, मासा, दादा, मामा, नाना, काही केलं। हा। काका न केव। काका केती काय होता? काका केलो ना। काका केती काय होतं? अरे नंबर लेलेच आपणे कंते। केलो? होळी तर होटान कलर लगावचा आपणे। के ना? काका न केव। याडी देवर। ए, हा, हा, मामाचं फुफाचं। आता कसे डर छिता बा? वा। हा। कता घोळ घालरो नाही। चालेल बाबू। हाव रे। हा, म्हणजे काय केलं तू? वा। हा? हा। अरे वळण लगायचे। अरे वा वा। हा बा। हा। हमारे एवढी बाई काय करे? काय करे? आज मग आटो वसळ नाके। हा, हा। तवान गरम हे दिए। हे दिए। तवान एकडी बेच जाए। हा। मुंडेम थपारन तंबाखू भरलिए। हा। तवा तो गरम छ। हा बोली। मुंडेम तंबाखू केवढा पाणी काहीतरी आहे बाळ मुंडे। अरे वा, जर तवार उचेन थुकी। अरे वा, वा। जर तवा वाजा चिरी। काही सेवाभाया वाळो छ। हा बोली। हाव। वा। याडी काय करत, छिटा जर पेटे मिये, हा, तो कोलिया खाव, हा, घासलेट सुंग, पेट्रोल सुंग, काळधूळ खाव, हा। तर केत सुंग। वा, वा, वा। कोलिया खायची काय, कोलिया खायची मालक। काय वस्के तर महाराज, पेटे नवा तेरा काळो। ही मारो दादा। वा रे वा, ई दादा। देखो मारो दादा। वा रे वा। कतरा गोरो पांच। कोलिया खादी जेती। प्युअर कोलिया लागते। जेती धोळो वे। हा। आई फोकस वरच। काय? आई। फोकस? वरच काय का? कोणी, कोणी? हा। ये लोका जो पण मार दादी काळा धूळ खादी। हा रे। अब तम देखे रो। दुसरा दादा काय किती दुसरा दादा? बरे वा। अरे तीन दादा पण दुसरी। हा रे। मार दादा भाई। बरे वा। ई मार दादा। हाव रे। मार सगो दादा आज एक दुसरो दादा। एक तिसऱ्या मार सगो दादा आज एक दुसरो दादा। बरे वा। दिसान गोरे पांच। आणि तिसऱ्या नंबरवर दादा, ये बाप। काय ये मालक? ये बाप। ई दादा काय मार दादी पेटे में तो। कोणी महाराज? हा। ये बाप समू व्यवहार आलो दे मेले तेने। खेतेम काम करू। हा। आगा नागर हाकाला, लाल लाल डोकरी चाला का, झिणकी झिणकी। डोकरी काय करू? बोलो, ढिका काय पड, काळी धुळे, जना खावं कसं? जना असो। जेथे असो असा नाही असो। म्हणजे वळण लगायचे छिटा म्हणून। अरे वा वा। कलम लगाव, कलम। हा बोले, हा बोले। हा? कलम लगाव। हा बा। हा। तर नाईक साहेब बीए करन वकील वेगो। वेगो, वेगो। नाईक साहेब बीए करन वकील वेगो। पुसदेर माई कोनी तो सारी महाराष्ट्र नाईक साहेब नाम गाजो। नाम गाजो। सारी महाराष्ट्र माई। हा, नाम गाजो। काय नाम गाजो? काय रे? सारी महाराष्ट्र माई नाम गाजो। सारी महाराष्ट्र मोरो नाम गाजगो। गोरमाटीरो छोरा वकील वेगो। गोरमाटीरो छोरा वकील वेगो। शाबास। काय सोपी बात छ काई? हा। पेला गोरमाटीरो वकील, वकील काई मला? अरे वा। नाईक साहेब शाळा शिको, बीए किदो, वकील व्यो। हा। बस वकील ताई काई व्यो? काय रे? वकील ताई। वकील वे ताई आयो घरे ना। शाबास। लोक बोलावे नाईक रे कन। वा, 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 वा। नाईक साहेब नवीन नवीन वकील वेतानी तांडे वायो। अरे वा, वा, वा। आणि तांडे वायो, चारी वळीती लोक बोलावेला। ते लागले। अब मने मने विचार किदे। अब नाईक साहेब तो वकील वेगोच। शाबास रे। अब नाईक साहेब वकील येतानी काळो कोट दिसातो एक असो। हावनी, हावनी। कोट केन मालम रो कायम। अब वकील कोट काय साधा दिसाव काय? हावनी। वकील कोट म्हणलो काय साधी बात छ काय? हा? आपणे नायके बिले कोट पडगो के दुकान रो एक असोक लागो। अच्छा। हा। लोक विचार किदे, चारी वळती गर्दी वेरी। गर्दी, गर्दी। तमेन मेन बात केदो छू म। काही? अब नोकरी भलिकानी बारकी रेत, पण नोकरी भलिकानी मोठ रेत। शाबास। पण याडी बापेन आनंद होय। हा, बरोबर छे नी। कवडी नोकरी रेत। अरे वा वा। भलिकानी वर छोरा कंपनी काम करे तर। वा वा वा। पण याडी बापेन आनंद येवो। आनंद छ। हाई बात याडी बापेन मालम वेगी। हाव रे। बस काही वेगो। काही। आनंद वेगो याडी बापेन। म्हणजे केर मुदो अतराच। हा। ते छिचा पण आवत जन्मी। हावनी, हावनी, हावनी। सेवा भाया आव, जेता भाया आव। जरूर। नाईक साहेब आव। अरे वा, वा, वा। पण वरसाल वळण मसूल लगाव लागस। हा। हाव। वा। वो याडी वशी याडी येती, वो वळण लगाई करा वसे लाल जन्मेन आवगी। हाव नी रे। अब याडी वळण लगावच बा। हाव। अब याडी वळण लगावच, वो छिजा भरून की बेटा पिंट्या। हाव। हे पिंट्या। हा। तू घणे दनेती केरतो मन। अरे वा। चप्पल छे करन चप्पल। हाव नी, हाव नी। छिजा भरून वळण लगावच। शाबास। तू घणे दनेती केरतो मन चप्पल छे। हाव। जो। हा। पता कार्यक्रम चालू छ। अरे वा, वा, वा। तार सरी पण बारका जो छोरा आयो छ। हा, कुणाल महाराज। तारा आवडा आवडा चप्पल ये वर। अरे वा। मोकळे म्हणे ती वर टांगली। हाव नी। असे वळण लगावता। हा। अब वसे वळण लगाय बरं छिजा पर कसे ना जाय। वा। हा? एवढी लगाय नी महाराज वसे। मग एवढी कत केरोस बस। हा। उदुर कन चप्पल छ, पिसा आदला छ। हा, वो तो दिसारोच ना। उदुर कन पिसा न रे ते तुम पिसा कशी देते हो? वो तो दिसारोच नी। हा, बोल। मग एवढी कोणी केरो? सेवा देतो आपण एवढी केरो। पण हालो बी की है। भार येतो मतलब, भार येतो बिला होत नाही रे। और पगेन जर रे, मग वटान पटकन पडला। केन, केन। हा। पण आपण एवढी कत जाय, उसमें मला मी सर। हा। मग अतरा केर मुदत की वळण वसो लगायो। अरे वा, आचो लगावया। आपण जर आचो वळण लगाई, हा। मारी याडी वळण लगाई बा। ई छेरी जो आते, तमारी जो आते कोनी। मारी याडी वळण लगाई। तारी याडी लगाई। हा बा। हा बा नी। देखो, मारी याडी वळण लगाई। लगाई तो वळण लगाई। हा। हा। कतरा दिसान तो गोरो पान छु। गोरो पान। चार लोक मन कुणाल महाराज कच। कुणाल महाराज कच। हा। हमारो महाराज, आता महाराज कच, घर वकेडी प्रमच। हा? कोण? तू। वकेडी? हा? ए, मत करे। काय फेकरो ते कोण? देखो नी, असं महाराज। हा बा। हा। वळण लगायचं। अरे वा, वा, वा। मन मारी याडी घडाई। घडाई, घडाई। गोरो पान घडाई। गोरो पान घडाई, पातळो सड़क। मार नानी, मार मामान घडाई। हा। देखो मार मामा। हा, देखो। देखो। हा, चिकणो चट छ। हा। पण आता आखी कन तशी नाक दबडीच। आता मालच। हा। आणि वदर जो बन गेले, ते कसे मेले? म्हणजे खेळ हाणकोनी करो बा। बरोबर, जरा असं मानो सण कसे मेले? आपण तार मतलब नाके कना कसे निवा? हा? होता ध्यान देन वरे। हालो, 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 मस्त ते टोपी, दुसरी टोपी, बरं, ना की तर एवढी छोटी नाही होती का? पण मस्त वरची म्हणजे केर मुदो आता ती वळण वसो लगायचे। वा, वा। हा? हा। कतरा केतो आलो तो आचो माल रेन जायचे। हा नी। आचो माल रेरो, सासू कोडी आची रेरो। अरे बाबा। नणद भोजाई आची रेरो। हा, नणद भोजाई आची रो, जटाणी दरवाणी आची रो। काय? जटाणी दरवाणी। कोण? जटाणी दरवाणी। येडा बा काय तू? हा। जटाणी दरवाणी आची रो। हावनी, हावनी। खरो जागे हा बोलतो। अरे वा, वा, वा। केतु काय मार बाप? हा। मने माई वात नळ रकाणो कस। शाबास। काय यो मालक? हा। हमार तांडेर सरपंच नळ योजना लाय। तांडेर सरपंच। हा। हमार तांडेर सरपंच नळ योजना लाय। आता हे सरपंच होडी आगच पेटत। हिसाबेन चाले। हमार तांडेर करो बामा। कारण काही जर येतो हमार ताय मत आहे। या, एवढी विचार करे वातेच हे बा। हा। आता काय विचार करे वातेच छे। हा, बरोबर। थांबो, कसे घोळ मत घालून तंबाखू। हमार तांडेर सरपंच नळ योजना लायो। लायो, लायो। लायो तो पण लायो। हा। हमार तांडेर सरपंच येतो चालाक। अरे वा। काय कर मार? हा। जे घर नळ देव। अरे वा। वो घर नळपट्टी लेव। शाबास। नळपट्टी लेव घरे। बरोबर छे नी। जे घर नळ द, हा, वर घरे नळपट्टी ल। हाव नी। पण वन काही मालम। अजून पाणी सोडेल मन त्या लागेल। हानी छे का? पण पगार कधी देस? दे। पगार तो अलग मळ भा। हाव। पण ऊ तो कोण दुसरो चॅट मारे किदो। हा। हमार सरपंच। वा। हाव, नळ योजना लायो। लायो। अब जे घर नळपट्टी ल, अरे वा। वर घर नळपट्टी ल। हा। पण वन काही मालम। हाव नी। हम भी होती चालाक। हम भी चालाक। हा का एके घरे पाणी पिवाचा काही? हा, हा। हा। अरे। तर हम भी होतो मातो लढाई। अरे वा। हम काय किदे मालम? हा। मार मोठा बोल, हमारो घर कण कणच। कण कणच। फक्त एकच भिताड करन। एकच भिताड आपण। हम भी मातो लढाई। हा। मार मोठा बोल, हमारे दोई घरे एकच नळी। हाव नी, बरोबर छे। नळपट्टी कमी आवच नी। हाव नी। कसे पिसा घाल वेळेवर दुप्पट। एक दिवस भगाला मको। हा बा। एक तो रात मरमरन भारे पिसा लारे कशेन घाल्या। दोई घरे एकच नळ लिदे। 50 रुपया, 100 रुपया भीक मांग मांग लारे, पब्लिक मेंटेन करावं, एकच नळे भगावा। भीक मांग मांग। हाव। भीक मांग कोणी जाय बा? कधी कधी हानू करी दो याडियो। याडियो तो। बार क्या तुम्हाला। जीव तोडन दस बिचारे बायका छोरा बस करून करून के होतं, हाव। आवड सुंदर। वा। हाव। हा। बस काय हे मालम, दोई घरे एकच नळ लिदे। अरे वा। नळे नवीन नवीन पाणी छुटो। नेमका छुटो। नळे नवीन नवीन पाणी छुटो। 2 वर्षे बाद। हाव। नेमकाच। हा। अब नवीन नवीन पाणी छुटो के मार याडी मार मोठे आई। हा। देख, देख, देख। जस काई सगी भेनी ये। अरे वा, वा, वा। एकी जाडीनी बेटी ये। जान काई घर 1-1.5 लाखेरो बोर पडाये, ओमाती पाणी निकळरो ये। हा।